जय सेवालाल, तम देखरे छो सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। अबकाण सेवालाल महाराजेर जयंती हरेक एरियार माई, हरेक मंडले मा, जिल्लार माई, स्टेटेर माई आचो ग्रँड गा सेलिब्रेशन किदे। दिल्लीर माई गल्ली ती लेताणी दिल्ली लगा भी जरा समोर सेवालाल महाराजेर जयंती किदे। दिल्लीर सेवालाल जयंती भी यूट्यूब मा दिटे हणो। तो अबकाण तेलंगाणार माई सेवालाल महाराजेर जयंती संदर्भंगा सेवालाल महाराज क्रिकेट टूर्नामेंट करन केताणी माजी एमएलसी रामुल नायक सर आध्वर्यम घाले एलबी स्टेडियम हैदराबादेर माई। तीन दाड़ेर क्रिकेट, 24, 25, 26, तीन दाड़ घणे कतो घणे आचो रमे छुचार। तो आपणे गोरमाटीम भी आचो छुचार करन कतो एक एक सेंचुरी मारे वाले, सिक्से, कंटिन्यू सिक्से, फोरे मारे वाले। तो अतरी आचे रमरे करन कतो घण कतो घण हैप्पी। तो वजे काई छ करन कतो आपण गोरमाटीर माई से समोरच रमरे, पण इना इंदेन जकोण आंगा आईपीएल लगा काई, नहीं तो इना ओ काई छ वर्ल्ड कप लगा रमे सारू अवकाशम मळरी कोनी, मौको मळरो कोनी। अब दूसरे दूसरे जाते वाळेन जरा ई करे, पण आपण गोरमाटी वाळेन जरा नानक्या चिन्ना चुपू देखरे करन केताणी मालम मेरे केरवाता। तो देखो, अन हनुच आपण गोरमाटी वाळे, उंदन क्रिकेट रमे वाळेन कोच कतो उंदन कोचिंग देवाळे भी, जरा हनु रमणो, हनु रमणो करन केताणी घणे मनक्यान शिकारे, पण इना आपण गोरमाटी वाळे फाइनल लेगा जा सकरे कोनी। तो देखो, आपण गोरमाटी वाळे सेवेन एक हेताणी आंग जाणो। रामुल नायक सर आध्वर्यम ही जकोण इदे क्रिकेट टूर्नामेंट 24, 25, 26 जरा आचो वेगी। काल फाइनल मैच हेती। ये तीन दाड़ेर लाइव कार्यक्रम तम सेवेन दिटे हणो। म जिंदगीर माई अतरा कति भी दिकाळो कोनी, पण इन कति भी अतरा दाड़ा ई पार्टिसिपेट किदो कोनी, पण इन काल ये क्रिकेट टूर्नामेंटेन पार्टिसिपेट करताणी ना से लाइव दिकाळो म। तो यूट्यूब दिटे छो, काल फाइनल मा जकोण शमशाबाद वर्सेस इब्राहिमपट्टनम। तो इब्राहिमपट्टनम जकोण काल विन वेगी, 1 लाख रुपया प्राइज मनी। इब्राहिमपट्टनम वाळेन उंदेन कंग्रेचुलेशन, अन शमशाबाद वाळेन भी कंग्रेचुलेशन, उंदेन सेकंड प्राइज 50,000। तो 1 लाख जकोण विन विये जेन 1 लाख, अन हारगे जेन, फाइनल मा हारगे जेन रनर एन जकोण 50,000 रुपया। तो चेके रूपे मा अन पिसा रूपे मा उंदेन देनाके। तो ये कार्यक्रमेन घणे मनक्या आये, दूसरे दूसरे जाते ती कोरिकार काई, आपण गोरमाटीर काई, मस्त मनक्या गेस्ट लो आये, आताणी ना से डगरगे, तर असे समोर हेगे केरवाता इदे ई क्रिकेट टूर्नामेंट। तो बचन रकाड़ी येतो अजी आंग खाली आंगन केताणी हर वरस रच करन केताणी केरेचा। तो अबकाण तीन दाड़ रमाड़े, पण इना अजी नेक्स्ट क्रिकेटेन 10 दाड़े लगा रमाड़ाचा करन केताणी ना हनु कजू आते भी किदे। काल वीएचवी हनुमंतराव सर भी आये, ये क्रिकेट टूर्नामेंट वोई भी फाइनल मैचेर माई पार्टिसिपेट होता, तो आताणी नी किदो। तो ऐसे यूट्यूब मा लाइव देख सको छो। हनुच आपण गोरमाटीर कल्चर एती बायले किनो ना। आपणा सांप्रदाय कपड़ा ती फेटिया, कांसली, घुघरी, टोपली, ऐसे पेरले ताणी ना आपणे कल्चरेर डपड़ा पर नाचते, गीत बोलते, समोर किदे केरवाता इदे ये क्रिकेटेर कार्यक्रम। तो हर एक वीडियो तमने यूट्यूब मा, फेसबुक मा मळ जासे, 7 टीवी गोर बंजारा पर। आपण लाइव कवरेज किदे जतरा, आपण मोतानिकी वीडियो काढे जतरा कोई काढे कोनी कन केताणी लागरी छ। चाय करन कतो तम कत्ती भी ढूंढो, यूट्यूब मा ढूंढो, फेसबुक मा ढूंढो, कत्ती ढूंढे तो भी तमने ना मालम जाचा ये क्रिकेट टूर्नामेंट मा कुण ज्यादा दिकाळो करन केताणी। तो येर साथो साथ म्हणजे काई छ करन कतो प्रेजेंट तेलंगाणार माई अब काई करन कतो कांग्रेस पार्टी जरा असे समोर कार्यक्रम करते जारे आंग। तो ये तीनांग दी गारंटी ओके करनाके, अजी एक दी गारंटी ओके करे वाळ छ, 200 रुपया करंट, 200 युनिटेर करंट फ्री करन केताणी ना, अन गॅस जकोण 500 रुपया। तो ये 500 रुपया कोनी, अब जकोण इना 900 चिल्लर छ, 955 काई। तो ये 955 माहिती आपण जतरा छ वतरा भान देणो। तो वोर माहिती जकोण ना सब्सिडी रेट थोड़सी पिसा होटो आवच, अन 500 रुपया ना गॅस सिलेंडर। तो देखते रहणो, आज ती ओके वच काई करन केताणी केले छ। तो आज तो ओके करनाकच करन केताणी लागरी, कसेन करन कतो 27 तारीखेर जरा ई कार्यक्रम। तो देखते रहणो तम सांझे लगा देखो कुछ काई ना एर बारे मा। अन हनुच तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी सार काई केरो करन कतो अब रेशन कार्ड जेन छेनी, जे मनक्या उंदेन नवीन ration card apply करलो करन केताणी ना। तो ये अप्लाई केरे सारू भी जरा जल्दी से जल्दी तमार मनांग से लेले नामाचा करन केतानी भी केरे छ केर वात। हनुच वजे काई छ करन कतो कर्नाटकेर माई जकोण मंकी फीवर कच। मंकी करन कतो वांदरी, कोती। तो कोतीर ताव हनु करन केतानी केले तेणु। आंगो अब ओर नाम जकोण मंकी फीवर छ कच। तो ये मंकी फीवर येती जकोण चार मनक्या मरगे करन केतानी मालमी। गुजरातेर माई एका 3000 एकरेर माई जकोण कृत्रिम अडवी करन कतो देखो, नॉर्मल का खाली एक जंगल तयार करन मेल दिनो। कुणो अब छनी रिलायंस फाउंडेशन आळे। तो ये 3000 एकरेर माई जंगल घाल देतानी ना, तेर माई हाथी काई, वाघ काई, भेड़िया, हाणी पीणी से रच नी अडवी जंतुलु। तो रानेर काईच जीवरास इंदुन सेन माई घालच कच। तो हनु अडवी तयार कीदोच करन कतो भी ग्रेट छ केर वात। तो एक एक हनु छ, जको थोड़सेक मनक्या जकोण छ जको जंगलेन काटतानी ना, खेत खेतारी करे जने जकोण ना, ई जकोण ना जंगल बड़ारोच केर वात। काई कम छ बापड़ा छेनु, हाँ? चालतो रच। येर साथो साथ वजे काई छ करन कतो, आजेर दाड़ेन एक स्पेशल काई करन कतो, स्वातंत्र्य समरयोधुडु चंद्रशेखर आजाद ये सरेर जकोण ना गुजरगो जकोण ना दाड़ो छ केर वात। तो देखो, आचो नाम कमागे, उंदुर नाम आपण लेरे। हनुच, कर्नाटकेर माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा वर भी आज पैदा हुयो जकोण दाड़ो छ, उन भी जन्मदिनेर शुभेच्छा। येर साथ साथ लोकसभा स्पीकर जीवी मावलंकर येर जकोण ना गुजरगो जकोण ना दाड़ो छ। केंद्र माजी मंत्री पी शिवशंकर ई भी गुजरगो जकोण ना दाड़ो छ। अनि साबरमती एक्सप्रेस बोगी तेर माई पेट्रोल रेडतानी ना बाण आगे, बाण आगे करन केतानी ना जना 59 मनक्या मरगे जकोण ना जरा ओर भी दाड़ो छ। तो ये से गुजरगे जेर सेर आत्मा शांति रेणु केर वात। हनुच जी काई छ करन कतो वडी भारत जोड़ो न्याय यात्रा करन केतानी वेगळी चाले छ। हनुच केरळाती जकोण वायनाड येतेती लोकसभा माई पोटी करे सारू, कतो एमपी इलेक्शन पोटी करे सारू काई आपण राहुल गांधी सर आंग आरो छ। तो ये राहुल गांधी पर जकोण ना ऊपर पोटी करे सारू, और अपोजिशन मा एक लेडी केर वात। करन कतो एक लेडीज कोरी ऊपर सीपीआई पार्टी ती महिला अभ्यर्थी बाहिर और ये पर हुबर छ केर वात। तो वर नाम काई करन कतो, राजा सतीमणि कच, प्रधान कार्यदर्शी वर मिसेस केर वात। तो हनु काई करी आई देखी इलेक्शन बारे मा। अन तेलंगाणा भी अब बीआरएस पार्टी रोडी ती थोड़सेक मनक्यार नाम जकोण ना भार पड़ी छ। बीआरएस पार्टी ती एमपी पोटी करे सारू। कांग्रेसेर तो अजी भार पड़ी कोनती, देखते रेणु कांग्रेसेर कना कना घालच अन काई ना इंदुर लिस्ट केर वात। तो देखो खम्मम ती जकोण ना नामा नागेश्वर राव कच बीआरएस ती एमपी। चेवेल्ला ती गड्डम रंजीत कुमार, अजी जहीराबाद ती जकोण ना बीबी पाटिल, करीमनगर ती बोयनपल्ली विनोद कुमार, आदिलाबाद ती आत्राम सक्कु, निजामाबाद ती बाजीरेड्डी गोवर्धन, मलकाजगिरी ती सीएच, अजी काई करन कतो, भद्रा रेड्डी कच, सिकंदराबाद ती तलसानी साई किरण यादव, नलगोंडा ती गुत्ता समीर रेड्डी, अजी काई समीर रेड्डी नैतोनी ना तेरा चिन्नापा रेड्डी केर वात। भुवनगिरी ती जकोण ना पैला शेखर रेड्डी कच, नैतो चिट्टा बालकृष्ण रेड्डी, नैतो बालराज यादव कच, नैतो गुत्ता अमित रेड्डी कच। इंदुर नाम हनु भार आरी छ। हनुच पेद्दापल्ली ती जकोण ना कोप्पुला ईश्वर नैतो बालका सुमन कच। मेदके ती जकोण ना वंटेरू प्रताप रेड्डी नैतो ना चिरुमल्ला मदन रेड्डी कच। वरंगल ती जकोण ना कडियम काव्या कच, नैतोनी ना आरूरी रमेश कच, एर्रोळ्ळ श्रीनिवास, नैतोनी ना पसुनूरी दयाकर कच। महबूबाबाद ती जकोण ना सीताराम नायक, नैतो रेडिया नायक, नैतो मालोत कविता। तीनीर नाम आरे छ। तीनीर साथ साथ वजेक नाम काई करन कतो, जीवनलाल लावड़िया सर। तमेन मालम छ, income tax commissioner. तो जीवनलाल भिया भी अब हुबरे सरीक दिकारो छ। तो केन सीट दचुन काई नको मालम छेनी, पोटी करे सारू अवकाश दचको। तो येर साथ साथ वजे काई छ करन कतो महबूबनगर ती जकोण ना चर्लकोला लक्ष्मा रेड्डी कच, नैतोनी श्रीनिवास गौड़ कच, नहीं तो आळ्ळा वेंकटेश्वर रेड्डी, नागर कर्नूलेती जकोण पोतुगंटी रामुलु वच। देखणो केन केन वच। कांग्रेसेर पार्टी रोडीती मात्रम काई कन्फर्म हुई कोनती। केवढी जावा जना जरा जाग्रत, घणी एक्सीडेंट येवच हेरीच। कति bike accident, car accident, auto accident, lorry, काल दुंडिगल, गंडमैसम्मा रोड केर वात। तो गंडमैसम्मा रोड एक्जेक्टली ग्यागलापुर कन। रांग रूटेम जातानी ना एक लारी जकोण ना ई मार दिनो कार। देखो इदे। तो रांग रूटेमा न जाणो, रांग रूटेम जायेर कोशिश न करणो कन केतानी ना मार भी मनवी छ कच। येर साथो साथ मनवी छ कच, मनवी छ अतरा। येर साथो साथ वजी काई छ कन भीख मांगे वाळे भी जरा समाळन। कतो जाता नानक्या नानक्या छुछू आबरून लटका लेतानी ना रेलवे स्टेशनेम काई येतो होता पिसा मांगरे छ। तो वो एक एक घणे कतो घणे लखपति छ, मोटी मोटी फोन कच, 45,000 फोन कच ओर कन, 45,000 रुपया फोन रकाळेतानी भी भीख मांगरी। कतेती लाई फोन कन, म लीदी छूं कन केतानी केरी कच। तो असे असे चालरे छ, 15 मनक्या लगा काले ना हनु पकड़ी दिने छ केर वात। तो हनु पकड़ेती जरा भीख मांगे वाळ भी जरा कम वे जाच केर वात। येर साथ साथ वजे काई छ कन कतो कारेर माईती एक कोर केर वात। कारेन जकोण थोड़से पाणी रेड़तानी लू करेनी, हनु लुयो, लुयो तानी पिसा द करन केतानी को। पिसा द करन को जणु उ कारेर माईती उतरन लातेती मारो, लातेती मारो जकोण डायरेक्ट लारी हेट पड़गो, खतम मरगो। तमाकन पिसा देर र तो दो, नहीं तो मत दो पण ना, असो असो कामा न करणो कन केतानी ना मार मनवी छ केर वात। हनुज रैतु बंधु पड़री छ कच, तमने देर जर देख लो, रैतु बंधु तमारे अकाउंटेमा पिसा मिसा। येर साथो साथ वजे काई छ करन कतो, काल काकीनाडार माई कच RTC बस। एक लारी पंक्चर वेगी करन केतानी लारी टायर चेंज कररे जकोण ना, त लारीती बस आतानी ना, खतम पंक्चर कररे जे मनक्यान सेन लेलेन डगरी। चार मनक्या मरगे केर वात। तो इदे हनु छ, घणी एक्सीडेंट हेरी छ, ते सारू जरा जाग्रतगा जरा समाळन करन केतानी केर वात। हनु छ काल मध्य प्रदेशेर माई जकोण ना एक कारे वाळो, एक मनक्यान मार दिनो, ठोक नाको। उ एक्सीडेंट वेगी जको मनक्या कारेर बानटे पर अदरा मुणांग। तो भी 3 किलोमीटर लगा हनुज रेस करतो, हनु डबेड़तो आंग गो केर वात। तो देखो, पछ हनु एक्सीडेंट वेगी छ, थमाड़तानी मन उतार नाके कतो ढेर करन केतानी केलेनी, हनु लेगो, अब वीडियो वायरल वेगो, थोड़से CC camera में तो ये आदमी, तो वन अरेस्ट भी कर नाके केर वात, वो कारेर ड्राइवरेन। जेती जरा समाळन, इद हनु हनु हेरी छ। तो दाड़ी मार न्यूज देखरे छो, देखतानी सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।